हाय हेलो नमस्कार जोहार और फिर से एक नया वीडियो में स्वागत है। तो आज जरूर मन के बताए देख चाहूँ ना कि जौन की शादी घर में जौन वीडियो शूटिंग होएला तो वो वाला काम भी करो ना। तो मैं 3-4 ठो शादी घर काम भी लेके रहो, तो वो काम कर जौन video editing complete हो जाए। तो आज मैं जामू राउरकेला जौन की छोड़े के ले जामू, मन के देख ले जामू और मोर साथ में है हेलो दोस्ती, हेलो बोल दे। सो हेलो हाय। तो एखन मैं पहुँची खो कोयल सूता और देखत रहो विवाह के कोयल सूता कर जौन चौक और हिने कुछ भाई मना है जौन की लाइक है काम में। तो रोरे मन के मैं मिलामू कही रहा मोर एक दोस्ती है कि बहुत ही अच्छा दोस्त और बहुत ही अच्छा का गईला संग लागत रही हमें कॉलेज टाइम में। हेलो हाय हाय सब मन के जोहार। जानिस तो सादरी के थे कि भुला गेले जाई न तन। तो कैसा नहीं बता बता सकते ठीक है। तो यही है कि हमें कॉलेज टाइम में एकदम साथ मतलब साथ में रहत रही है एक रूम में और बहुत ही अच्छा दोस्ती है कि हमें। और एखन शादी उदी जन हो गए एखन छोड़ा मन के भुला देते हैं खाली का गईसला एको दिन फोन ना फोन मैसेज भी नहीं करेला, खाली बुढ़िया हर से का करल पता नहीं। तो भाई को लाई है हमर हिने जौन की दुकान खोलत है यहाँ हमार कोयलसुता कर चौक में का दुकान है कि चाउमीन दुकान, चाउमीन दुकान यहाँ खोलत है। तो रोरे मन कभी भी हिने आओ कोयलसुता बटा है एगो फ्री में खियाई, चिंता ना करब, खाली मोर नाम खाली ले लेब और सब फ्री में मिल जाई। का फ्री मिली तो मिल जाई। तो बहुत ही अच्छा लागलक मिल के। हो कितना साल होते है हमर मिल रही मतलब रहत रही से हो जाते 6 साल, 6 साल 5-6 साल हो जाते नहीं। तो और सब बढ़िया नहीं। तो भौजी ठीक है? तो हाँ ठीक है, ठीक है नहीं मिलावे ना एको दिन जावे दिन घर। और भाई मन कैसे ना बढ़िया। Hello hi. तो चलो रोरे मन ब्लॉग वीडियो में बने रहो और मैं गुड आफ्टरनून। और मैं एखन राउरकेला पहुँची हूँ और मैं एखन हो राजू दा एजेंसी के सामने में। तो जौन शादी वाला काम कर रहा हूँ तो जौन पार्टी आए वो कहते कि पेन ड्राइव में नहीं CD में दे, मतलब DVD वाला कैसेट में कॉपी करके मके दे। तो DVD में कॉपी नहीं करी हूँ तो DVD मके मतलब मर्ज अवेलेबल नहीं रहे। तो यहाँ पूछ लो तो ये दुकान सामने आई दुकान वहाँ से मिल गई। तो बस कॉपी करके दे का है। तो बहुत ही का कहला झंझट भी है एखन कहाँ कौन DVD देखत है। हेलो हाय। तो एखन दिन कर बजते 3 बजे जात और मैं पूरा राउरकेला के छिनबान करके हले भी मौका DVD वो रो वाला DVD नहीं मिलत है। अरे DVD वाला वो जमाना ही खत्म हो चुकी है। एखन DVD में कौन देखा थे, सब वही पेन ड्राइव जमाना हो गया। तो यहाँ आस पास जितना भी दुकान है मैं सब दुकान में जाके देख लो लेकिन नहीं मिलत है। परेशान हो जाऊँ मैं, मतलब 1 घंटा हो जाते मतलब 100 बटे घूम घूम के पूरा गर्म में भी और ऊपर से काट बोलो। तो और कुछ उपाय ना कि मैं पार्टी वाला के फ़ोन कर और कहूँ कि DVD नहीं मिलत है। सो हेलो हाय। तो एखन मैं यहाँ जौन की UGI college कर सामने और हिने आहे एक ठो गुपचुप दुकान। तो जेकर मैं घर जात हूँ मनो घर यह बटे आहे। तो मैं सोचलो चल रास्ता में गुपचुप दुकान है तो थोड़े गुपचुप खाई ले और गुपचुप तो मोर फेवरेट है के। तो हेले थोड़े यहाँ ओटेक जाऊँ तो मन ज़्यादा दूर न के घर है बटे है सामने। तो बस जाएगा है, थोड़े गुपचुप गुपचुप खाए लेला और बहुत ही ज़्यादा थकवास लग गया राउरकेला घूम घूम के। अरे यार, चाबी भी लग गया का। तो पहले गुपचुप गुपचुप खा ले यहाँ से। हेलो हाय, तो एखन सांझीगर बजत है, 4 बजे जाते हैं और मैं एखन पहुँच चुकी हूँ जेकर घर देख रहे हो शादी वाला। और वह है के राउरकेला का जोन की शांति नगर, ITI सामने शांति नगर है के। और यहाँ बहुत ही ज़्यादा आदमी मन रहे ना, गाँव लोकल आदमी मन रहे है ना। और ये ईगो है के मैंने घर नहीं आई तो लाजा थे, वीडियो में आँख नहीं खोजो थे। सो तो काम खत्म हो जाए जौन के हमारे काम में आया हो देख ले कॉफी हो जाए। और एगो है हमारे गणेश दादा, जोहार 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 जोहार। तोहर घर आए के रोज मना घर आए के बहुत ही अच्छा लगल। पहली बार आओ, अच्छा लगल है मुझे यहाँ के। नेक्स्ट टाइम फिर से आओ। हाँ जरूर आओ, तो अच्छा लगल। तो चलो रोज मन हमन का कहिला ब्लॉग वीडियो में बने रहो। और एक मैं यहाँ से सीधा घर जाऊँ और देखिला पानी उनी आ निकले मैं जल्दी घर निकल जाऊँ। तो ब्लॉग वीडियो कहे तक मतलब का इसने कंटिन्यू करते रहूँ। Hi hello good evening सोमन के। और एखन मैं पहुँचूँ झीरपानी कर नदी, नदी कर ऊपरे मैं आहूँ और हिने देखिया मना है और आगे बताइए है। तो ये है कि झीरपानी नदी और बहुत ही खूबसूरत लागत है यहाँ। और एखन सांझी कर बजत है 5:40 हो, मतलब 5 बजे वाला है। और कोमिया मन जन की काम करे जा रही है राउरकेला बटे सो मन घर जाता और मैं भी घर जाता हूँ अपन घर। तो यहाँ का जन देखत रह खूबसूरत नज़ारा सांझ होलक, मतलब सो मन ही फोटो वोटो खिंचा के आ जाए ना। तो बस हिने देखत रह सो बटे छोड़ा छोड़ी मन खाली भर्ती आए और अच्छा लगेला इज्जत, मतलब आले थोड़े अलग ही फील होला, मतलब अलग अच्छा लगेला यहाँ कर जन देखे के मिलत है। पूरा दूर दूर से पानी दिखत है और वो बटे भी यहाँ।